गुरोणी रा राम राम सा आपने घणा न घणा। और मैं दशा माता री आप बात कहूँ, ध्यान करन आप सुनो। आगे कई भी बातां म्हारे कह्योड़ी है, तो एक बात आपने मैं बल सुणा दूँ। एक राजा हा, राजा हा जको राजा नल राजा हा, देवंती राणी ही, देवंती राणी ही जको, देवंती राणी रे कोई के राजा रे दो बेटा हा, दो बेटा हा, दो ही बहु ही, चार पोता हा, चार पोता। जणो चैत्र महीनो आयो ने दशा माता रा इकावणा आया। इकावणा आया जणे कह्यो के एक ब्राह्मणी आई। ब्राह्मणी आई जणा ब्राह्मणी कोई के दशा माता रो डोरो लेन आई। डोरो लेन आई, बूढ़ी ब्राह्मणी डोरो लेन आई तो उण राणी ने कह्यो, देवंती राणी ने, के राणी सा, ओ दशा माता रो डोरो है, जको 10 गांठां दियोड़ी, जको आप ओ डोरो पैर लो। तो पैरने वो घर में सुख संपत्ति तो आपरे कमी कोनी, पण दशा माता आपरी बढ़िया रही। वा राणी ले परो अन वो डोरो गळे में पैर लियो। राणी डोरो गळे में पैर लियो अने डोरो पैरियो। राजा दूजोड़े दिन वो हारा बैठा दिनू गए अन के देखियो। ओमने वहां बैठा अन के वो डोरो देखियो गळे में पैरने अन के राजा पूछ्यो के राणी सा, के हाँ, के आपरे एड़ा एड़ा भाई नौलखा हार पैरने ने थे ओ काचे हूत रो डोरो गांठां दे परो अन गळे में के भाई क्यों घालियो? जण के राजा के म्हारे भाई दशा माता डोरो है। जेड़े वो राणी कह्यो जा पर रही, वो राजा साहब तो डोरो ले परो, तोड़ परो, फेंक दियो। फेंक दियो अन बा ले परो, धरती मातू डोरो बोर परो, अन पाणी में घोळ परो, अन पाणी तो ही बा राणी सा पी लियो। पाणी पी लियो अन आथणा राजा साहब हुता ने राजा साहब ने तो हपनो आयो। हपनो आयो तो हकरी दशा माता है तो लिछमी रो रूप है जकी तो जावती दिसे है, एन बुरी दशा माता जको आवती दिसे है। हपने रे हेंग रात हपने रे मांय राजा ने वे दिष्टोम देवे, हकरी दशा जावे, एन बुरी दशा आवे। विकराल रूप री दशा हुयोड़ी, झींट झींटाली कंकाली। विकराल हुयोड़ी वा दशा आयगी घर रे मांय। तो लिछमी रो रूप तो वो एक हो जावती दिखियो, एन भूख रा लक्षण वे जणा घणा रूप हुया करे। जे विकराल रूप रे मांय कोई असंगा वे, वे दिष्टांत दे दिया, भूख रा लक्षण, होरी दशा, होरी दशा दिष्टांत दे दिया ने दिनूगे उठिया राजा ने, राजा सब बात उण राणी ने हुणाई दी। के राणी सा, मने राते जंजाल एड़ो आयो, पूरी रात रे मांय मने नींद नी आई। नींद आवे, जंजाल आवे, जको वा हकरी लिछमी रो रूप है दशा जकी तो मने जावती दिसे है, एन विकराल रूप री दशा मने आवती दिसे। तो राणी सा तो हमजणा, राणी सा ने ठा पड़ गो भाई आपणो दशा माता रो डोरो तोड़ियो है, ए दशा माता आपणो कोप करियो है, तो कोप हमें आपण फड़ाई घाल दी राजा। तो वा राणी सा कह्यो कि हमें राजा अठे रहवणे में कोई सार नी है के आपणे। तो के हिदा ना, तो के हमें आपां हालां के बाहर जंगल में हालां। तो आपरे बहुवां ने है जको पीर पहुंचा दी, दोनूं बहुवां ने पीर पहुंचा दी, पोता ने हाथे नानाणे मेल दिया। राजा रा कंवर हा जको उठे आपरे गढ़ में छोड़ दिया। आप धणी लुगाई निकल गया, एक पोते ने ले लियो हाथे, एक पोते ने हाथे ले लियो अन उठूं निकल गया। निकल गया तो ए उठूं निकलता ही बहता बहता आगे बारे बार 24 कोरी बहुत तो मिनख आगला बूढ़िया हेठा घणी है बह जावता। बहता बहता बारे बार 24 कोरी गांव में बुया ने एक मंत्री हो आप राजा रो सेठ, सेठ मंत्री हो, जण राजा कह्यो के राणी, क्यों के ओ मारो मंत्री है, मारो भाई है, न आपां इण घरे हालो के। तो राणी के हालो भाई। उठ गया, गया तो हेठां रे आगे या हळी बाळ दिया, जना हेठां पूछ्यो, हेठां ने कह्या, हेठां के वे थोरे राजा आवे के, के राजा आवे के? हाँ। के राजा केड़ी वार साल में, राजा आज अठे कीकर आवे है, चढ़िया है के पाळा, कोई वार में आवे? के भाई है तो पाळा चढ़ियोड़ा कोनी। तो हेठ कह दियो, मिंत्री घणो ही एन जितो माथे हूं बत्तो राखतो, पण वो हेठ कह दियो, भाई बाहरले कमरे में ठहरा दूं के। वो राजा ने राणी ने बाहरले कमरे में ही बोण दिया। बोण दिया तो एक हार टोंक्यो हो नवलखो बाहरले कमरे मांय, एन एक चित्र कोरियो हो। देखो, बे बाहरले कमरे में मारे बैठनो हुयो ने वो हार मोर गिटनो हरू हो गयो। के राणी सा कह्यो के राजा साहब अठे उठनो चोखो है के, ओ ऊपर चोरी रो दावो है। के कोनी, वो डब्बो हार गिटे, चोरी रो दावो है। तो आ यूं कर उठूं निकल गया, राजा राणी निकल गया, निकल गया, धके गया, कई गांव भल बुया, बेतो, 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 बारे बार 24 कोरी गांव में बुया ने। हमें राजा कह्यो, राणी, भूख लागी है। जो इण तळाव री तीर माथे के हूँ ली हूँ पाणी, हिनान करियो, थे अठे बड़ पीपळ रे नीचे अपणे एक बुरिया लायो हूँ जो आप पका दीजो हंडी माथे। तो राणी के भाई पका देऊँ। पर राजा तो गया परा, राजा नल ने वो पोते ने लेगा हाथे हिनान करने। बे गया परा तळाव माथे, बाप रे, वां बुरिया ने बणावे, वां हंडी रे माथे। बणावे हंडी रे माथे, जको दिन दशा रे चक्कर हूँ बे जीवता ऊपरा, एन आपरे बुरिया तो उठ गया, उठ गया। वो तळाव तीर माथे राजा उठे हिनोन करने गियो, जको तळाव दी छोड़, जको दे पोतो माय। अजी पोतो माय हिरगो, पोतो माय हिरगो ने हमें राजा आया पाछा, पाछा आपरा ने कह्यो के ले राणी, खाणो बण गयो? के खाणो राजा कोई बण गयो, भूंजियोड़ा बुरिया हा जका जीवता उठ गया के। के भूंजियोड़ा जीवता उठ गया। तो के मारी के तळाव छोड़ दी, जो को पोतो के तळाव तीर माथूं माय गयो परो के। देखो सा आपणी दशा है के। वा बस बात कोनी, आपणी दशा माता है के। राणी ने सब ध्यान, राजा ने जको ध्यान नी। वा यूं करने धके गया। धके बळ निकल गया, जीव ने धिरप देता देता धके निकलिया। बारे बार 24 को वो में बळ बुया। बळ बुया बेता बेता बेन रो हाल होयो। बेन रो हाल होयो, उनके राजा कह्यो के अठे मार बेन रो हाल हो राणी। तो बेन रो हाल होयो तो भाई हालने में कोई सार कोनी, थे को तो राजा हालां पाणी पीस करां। तो के भाई हालो। वा गया तो बेन रे आपरे देवर जेठ बारे मां कोई फिरता ही था। जाओ तो जान हेलो करियो, भाभी सा, भाभी सा, हाँ। के थारे भाई भोजाई आया। हैं? के थारे भाई भोजाई आया। के मारा भाई भोजाई राजा राणी है? के हाँ, राजा राणी है, सब आया है के। तो वे किण वार में है, चढ़िया है के पाळा है? के वे तो भाई पाळा है, फाटा कपड़ा है, फाटा जूता है, फाटी पगड़ी है मारे, इण वार में आया है। तो के मने पीपळ हेठी ठहरा दो के। जण कह्या करे के होतरी बहन अणूतरो भाई। भाई, भाई गोडे नी होय नी, तो भाई आपरे भाई ने छोड़े कदी कोनी। भाई गोडे देवने नी होय, जण वा बहन कही मारो भाई हको कोनी। जण ओ कहतणो कह्यो है कि होतरी बहन अणूतरो भाई। पूठ फुरियो है नार पराई। पूठ फुर जा नी पछे वा लुगाई पराई है। तो वा यूं कह मने उठ पीपळ हेठे ठहरा दिया। ठहरा दिया पीपळ हेठे, अन के आपरे वा बहन है जको थाळ रे माय चावळ ने भाई भोजन घाल परी, चावळ दाल दे परी, और भाई भोजाई लेन गी पीपळी रे हेठे। पीपळी रे लेन गी, भाई उण मां हाथ घालूं ढूको थाळी रे मां, तो उण मां सगळा कीड़ा ही कीड़ा हो गया। कीड़ा हो गया, अन के बाप रे भोजाई आप राजा रे हाथ में ले थाळी, खाडो खोद पीपळी नीचे, अन बे हगळा कीड़ा मकोड़ा हा जका पूरा उठे। पीपळी गुंडा मूर माथे रेत दे परा, थाळी मोज अन भोजाई बाईसा झेला दी पाछी, झेला दी धके बेगा। धके बेगा यूं बेता, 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 बारे न बार 24 कोरी गाम में बुया, रिंद रोई आई। रिंद रोई आई ने एक हूकोड़ो बाग हो। राजा कह्यो, राणी कठी नेड़ नेड़ मानखो है कोनी, नो है कोई कुआ बावड़ी, नो है कोई तळाव। इण हूकोड़े बाग रे मांय मने कीं दीसे कोनी, पर जे थोड़ो घणो पाणी रो घड़ो वे तो पाणी पीवां आपां। तो वा राणी राजा उण बाग रे मांय हुईगा, जा हुता, रात रात में हुता ने जेड़े 12 महीना वे और पूरा वेता वेता, 12 महीना वे पूरा ने आवे धके चैत रो महीनो, तो वे उण बाग में हुता, दिन ऊगे मालण आई जेड़े उण बाग हो हूकोड़ो जकने उण मां वे हरी हरी कूंपळां निकळ गई पूरे मां। पूरे मां हरी हरी कूंपळ निकळ गई, कूंपळां निकळी, इनके वा मालण आई दिन ऊगे उठती। अन कहे, अरे भाई, थे कुण हो, कठूं आया हो, म्हारे बाग रे मां, हूने बाग रे मां थे कीकर हुता हो? तो के भाई, फलाणे फलाणे गांव आया हां, धके जावां म्हे तो। तो के जण म्हारे बाग रे, म्हारो हूकोड़ो बाग हो जो म्हारो हरियो ऊंड ऊगो, थे म्हारे बाग में रेवो और म्हारे बाग री थे रुखाळी करो, एन थे बैठा रो अठे। तो के वा ठीक है भाई, म्हे अठे ही बैठा। वा उण बाग तो वो दिन दूणो रात चौगणो एकदम हरियो होगो ने गेरा गेरा फूल लागा ने मोर पपाया बोलूं ढूका उण बाग रे मांय। अने दिन दशा आई पाछी हखरी। तो वो बाग रे मां कांई है के वो पाणी कह्यो, तू म्हारे बगीचो पाबो कर दे। माली मालण कहन गया। वो बेरे ने मां पाणी काढे, बाल्टी भरे, अन उण बाल्टी मांय एक काचे हूत रो कोकड़ियो अन एक हल्दी रो गोंठियो। वे दो उण बाल्टी में आवे। बाल्टी में आवे अन वो कांई करे, बाल्टी पाछी खाली करे। खाली करन बाल्टी भरे भरे बाग सींचणे खातर। तो भरे वो एक हूत रो गोंठियो अन एक हल्दी रो, हूत रो कोकड़ियो अन हल्दी रो गोंठियो भळे मिले उणे। भळे मिले तो वो भळे पाछो नवे। नौ बार पाछो नयो अन नौ बार बाल्टी काढी। काढी 10वीं बार पूछ्यो राणी के राजा, हूँ अठे घड़ो लियो ऊभी हूँ, थे नौ बार बाल्टी काढी हो, नौ बार थे पाछी, ए भाई, बेरण मां थे पाछी कूदी हो, कांई बात है? जण के राणी, इण मां तो एक तो आवे हूत रो कोकड़ियो, काचे हूत रो कोकड़ियो आवे बाल्टी में, एक आवे हल्दी रो गोंठियो। तो के राजा, हमके आवे जण वो मने काढ दे दीजो थी। जण के राणी, आगे ही थूं कीं कोमण कोमण करिया जण म्हारो के भाई राज छोड़ायो है, म्हारा रजवाड़ा में भाई लोग बैठा है, एन मैं आज रिन बिन रो होयो हूँ, भळे थे कोमण जद कांई करो? तो के म्हारी दशा माता है, म्हारी दशा माता भेजिया म्हारे के। तो वा राजा ले परा 10वीं बाल्टी काढी, 10वीं बाल्टी रे मां वो हूत रो कोकड़ियो ने हल्दी रो गोंठियो आईगा। आया तो वा दशा माता रो आपरे दोरो बट लियो, एन गीरो कर लियो, बाग रे मां दियो, हल्दी में कर लियो हूत, हूत कर दशा माता रो नाम लेन इकावणो कर डोरो दशा माता रो पैर लियो। दशा माता रो डोरो पैर लियो, दशा माता रो डोरो पैर लियो अने हमें वो राजा उण बाग रे मां हूतो, हूतो राजा हूतो, उणी ज नगरी रे मां स्वयंवर रचियोड़ो। स्वयंवर रचियोड़ो अन के भाई एक राजकंवरी है जको के भाई आपरो पसंद कर परो वरमाळा पहरावे नी, उणे राजा कह्यो भाई हूँ म्हारी बेटी ने परणा सकूँ। और स्वयंवर रचा दियो। तो गांव गांव रा राजा, गांव गांव रा कंवर, गांव जित्या नगरी रा हा, देश हा जका ऊंचे ऊंचा वे राजा नगर नगर आन उठे राजा स्वयंवर बेगा। बेगा तो वो राजा नल कांई कह्यो देवेंद्र ने के म्हारा थोड़ा कपड़ा धो दे आज के। तो के कपड़ा धो दिया, कपड़ा धोन के कपड़ा हूँ के मैं यहाँ स्वयंवर है तो स्वयंवर में जाऊँ थे। के स्वयंवर में राजा फाटोड़ा कपड़ा थे उठे भूंडा लागो, उठे राजा रो स्वयंवर है, राजा रा मोटा मोटा कंवर आई, मोटा मोटा राजा आई, तो स्वयंवर में आप भूंडा लागो, स्वयंवर में नहीं जाऊँ। के नहीं सा, मैं तो स्वयंवर में जाऊँ के। तो ये फाटा टूटा कपड़ा राजा पैर परा, राजा नल स्वयंवर में गया परा। स्वयंवर में गया तो वा राजकंवरी घूमती, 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 घूमती दे बरमाळा उण राजा नल रे गळे में। गळे में वा बरमाळा घाली, इनके हगळा कह दियो, रे भाई कंवरी चूक गई, कंवरी चूक गई, के दूजी बार पहरो। तो आ बरमाळा पाछी ले परी, भळे बा राजा री कंवरी घूमती घूमती दे वो राजा नल रे गळे में। गळे में दीन के बा कंवरी री माँ कह दियो के भाई म्हारी राजकंवरी है, एनो बगीचे में बैठो है, ओ तो है माली। इन माली रे हाथे हूँ मारी बेटी ब्याव करूँ कोनी, की वे तो ही मोटा मोटा राजा है, मैं तो यां रे हाथे ब्याव करने खातर समर करियो। ओ माली है, इने आ बरमाला पहरा दी। ए ना की जगह रे, मैं इने हाथे ब्याव करूँ कोनी। तो वा यूं करने बा कंवरी माँ नटगी। माँ नटगी तो राजा कह्यो, भाई, सोमर पाछो रचाऊँ। सोमर पाछो रचाऊँ भाई, राजा कहे, भाई, शिकार करने मेलो। बढ़िया शिकार करी नी, जकने मारी कंवरी परणाऊँ। तो शिकार करने मेल दिया हगला ने। मेल दिया तो राजा नल रे कोई के खोंडी ही तलवार, तीन पगों रो घोड़ो, उने को तो की हामी दशा माता रूठ्योड़ी ही। तो तीन पगों रो घोड़ो और खोंडी तलवार, तो वो शिकार कीकर लेन आवे? तो आ राजा आपरे कोई करियो के तीन पगों रे घोड़े माथे कर जीण ने कह दियो के दशा माता, मैं असली राजपूत हूँ, जण मारी शिकार सपूर्ण होनी चाहिए। अने असली नी हूँ तो मारी शिकार नष्ट होनी चाहिए। तो यूं करन बा राजा वो शिकार करने गयो परो। सब आप आपरी शिकार ला लान वो सोमर में लान दे दी। राजा नल हो जो ला आपरी शिकार ने ऊंची टोंक बाग रे मांय, राजा तो आपरे हुई गो पाछो बगीचे में। राजा हुई गो बगीचे रे मांय के हगला शिकार आई गी। राजा उन कंवरी रे बाप पूछ्यो, भाई, उन माली शिकार कठे गई? तो कोई हली बाळदी गया के माली ने कह्यो के भाई, थारी शिकार कठे गई? के भाई, मारी शिकार ऊंची पड़ी गई। तो वा शिकार लेन गया, शिकार लेन गया तो उन कंवरी रे बाप कह्यो, असली शिकारी के माली री छे आ तो, मैं तो माली रे हाथे मारी कंवरी ब्याव करूं। तो वा राजा नल रे साथे उन कंवरी ने परणाई दी। परणाई दी तो वा परणा परा ने लेन जावे कठे? उन हागे ही माली रे बाग रे मांय राजा नल लेन गयो परो। गयो परो तो वे उठे बैठी दोनों बहना, कुण है के बा आगली राणी, एन बा पछे परणाई जकी बा कंवरी, वे आपस में दोनों बातां करे। आपस में हथाई करता करता एक दिन बीजळी चमकण ढूकी, बैसाख रो महीनो धके आयो अन बीजळी पळापळ करे, पळापळ करे अन के बा कह्यो, देवंती राणी कह्यो के आज के अपणे देश में बीजळी चमके, किने कह्यो, उण छोटकड़ी बहन ने, कंवरी परणा लाया जकने, कि आज अपणे देश में बहन बीजळी चमके जो आज बरसात है अपणे। तो है अपण देश है, कि अपण देश है, तो अपण देश कियो है? के भाई अपणो फलाणो फलाणो नगर है, फलाणे नगर रा ए राजा है, अपणे पति है नी, राजा है, हूँ देवंती राणी हूँ। तो बा हुण पूरी बात ने आपरे पीर गी बा कंवरी, पीर जा सब आपरी बात बताई के भाई मने परणाया जका ए राजा है उण नगर रा, ए आ देवंती राणी है, ए सब अन्न मंगल और दशा माता रूठी, फोरी दशा आई नी, इण दशा में ए बाग रे मोय अठे भाई माली रो बाग हींचियो है। जणा बा बे राजा बुलाया, राजा ने बुला परान घणा हारा हीरा जवाहरात दत दायजा माणक मोती दे हस्ती घोड़ा रे हाथे वाने उठूं भीर करिया। भीर करिया उठूं ने घणा हारा होना चांदी दे दिया। भीर करिया आया बैनर देश, बैनर देश आया तो ए आगे नाळे हस्ती ने हाथी घोड़ा ने ए कोई रसना भाई आवे पाछो राजा घरे। आवे अन के कोई देवर जेठ जान कह्यो के भाभी सा, के हाँ, के थारे भाई आया, के मारा भाई केड़े वाल में आवे, हागे ही वाल है, कोई फाटा कपड़ा, फाटा जूता? के नहीं सा, वे तो राजा रे रूप में आवे, कोई हस्ती घोड़ा मारे पहाड़े घूमे है ने, कोई पहाड़े भाई दासियां बहन, रथ जोड़ियोड़ा ने, हीरा जवाहर हूँ भाई सब माल भरियोड़ो है। तो उठूं बहन नाठी हामी, अरे मारा भाई आया ने मारे भोजई आई, के हालो सा मोय हालो, मोय बिराजो, मोय पधारो। जणे कह्यो सा, भोजई बोली, बाई सा पीपली रे हेठे म्हे तो आन बैठा, पीपली रे हेठे हमें बैठा। के नहीं भोजई सा, आ बात को बे नहीं, नहीं बाई सा अठे बैठा। तो पीपली रे हेठे बैगा, राजा ने वे हस्ती घोड़ा सब पीपली हेठे आराम करियो। तो वा खाणो बणा लेन आई, तो वा आगलो वा राणी वो पीपली रे गुंडा मूं खोदियो, वे कीड़ा हा जका, वे चावल ने दाल हा जका, जका वे थाल भरी दियो, हीरा मोती जगजगाट करे। तो वे ही कह दियो के लो नंद बाईसा, थे राखो। ए पीर हूँ हीरा जवारा लेन आई जको वे थाल भरन वारे नंद बाई रे बळदे पर आन आगे पीर हुगा के हमें थे होरा बिराजो। जके गया तलाव तीर माथे पीपळ आयो, पीपळ हेठे जान के भाई थोड़ा तावड़ी होवे, बैठा के दमदारो करो। थोड़ा उठ जान बैठा के बे आपरे तलाव री तीर माथे धोबण बैठी कपड़ा धोवे। ए बे पीपळ कने जान बैठा के बे हागे ही बे भूंजियोड़ा बुढ़िया उडिया नी जका बे उठ पाछा पीपळी हेठे रमणा हरू हुगा। रमणा हरू हुगा, जेड़े बा तलाव माथे पाणी लावणे गया के धोबण ने गोडे वो पोतो रमे राजा रो। पोतो रमे जण कह्यो धोबण के ओ, के राजा आपरो ही पोतो है, ले जाओ, जावता छोड़ गया, हमें तो ले जाओ पाछो। तो दशा माता रा कोप एड़ो होया करे। उणूं आगे गया, आगे गया अन के वो सेठ रो मिंत्री रो घर आयो। मिंत्री रो घर आयो तो मिंत्री काई करियो के हळी बाळ दी, जान कह्यो के सेठां थोरे भाई आयगा पाछा, के भाई आयगा। तो भाई केड़े वाल में है? चढ़िया है पाळा? के भाई मारे हस्ती घोड़ा आगे लारे हस्ती घोड़ा बे है, हीरा जवारा हूँ भाई रथ भरियोड़ा बे है, आगे दासियां सहित राणी सा आवे है। तो के नहीं, नहीं, माळिये में बैठो, माळिये में के। जण उण राजा कह्यो, भाई माळिये में बैठूं कोनी, राणी सा कह्यो, मैं तो जठे बैठा जठे कमरे में बैठां के। तो वे कमरे में जान, बारले कमरे में बिछावणो करियो, तो वे जान बैठा ज्यूं ज्यूं वे आपरे मोरड़ी बा हार उगड़े जको राणी कह्यो सेठां के हमें देख लो दिन दशा रा कोप। मैं थोरो हार लेगे कोनी नो, हार देख लो दशा माता थोरो हाथी उगड़े के। वा मोरड़ी हार उगाड़ दियो। उगाड़ दियो तो वे उठूं धके पीर हुगा। धके आपरे राजा रे, राजा नल रे गांव गया। गांव गया धके ने गांव रा लोग हगळा भेळा होयोड़ा। गांव रा लोग जाणियो भाई म्हारा राजा तो अठे है कोनी। ए देश निकालो ले लियो ने दूजो राजा आवे जको म्हारे गांव रा एक कंवर है जको ने भाई ऊपर लड़ाई करने आया है। हगळो गांव रो लोग भेळो हुयो, हाहाकार मच गई के भाई म्हारा राजा अठे है कोनी, दूजे देश गियोड़ा है, म्हारे अठे थे लड़ाई मती करो, म्हारे दो कंवर ही अठे के। हामी जान देख्यो के राजा नल, देवंती राणी, जणा गाजा बाजा हूँ बधा, एन बाने घरे लिया, ए दशा माता, बाने रूठा जरा किने मत रूठजो, बाने तूठा हीरा जवारा, जरा सब संसार ने देखे जका, हुणे जका, सबां ने तूठजो, ए दशा माता।